गौतम सभु बल्ब विसाए छॾिया हुआ। कमरो मुंहिंजे अंदर जे कुंड बणिजी पियो हो। पलंग ते सऊं थी ॿई ॿाहूं कंध हेठां वराए छॾियूं हुयमि। ऊंदहि रस्ता बणिजी पई हुई, जंहिं मथां तूं ज़हीर जे भर में विख विख मुर्कूं विरहाईंदी वञी रही हुईं। हर ॾसां तुंहिंजी पेंसिल हील जा पड़ाॾा गूंजण लॻा हुआ, पड़ाॾा जेके मूंखां परे थी रहिया हुआ। ॻिझ मुंहिंजो जेरो टिकण लॻी हुई। मां तुंहिंजनि टहिकनि जे पड़ाॾनि में दफ़न थियण लॻो हुअसि। मुंझ गलो घुटिजण लॻो हो ऐं मूं दरवाज़ो खोले छॾियो हो। गौतम भर में रखियल टेबल लैम्प ॿारे चयो हो, केॾांहुं? ॿाहिरि। डिघा साह खणण लॻो हुअसि। गौतम पेरनि में जुती पाईंदे चयो हो, मां बि हलां थो। न, मुंहिंजे करे पंहिंजी निंड न फिटाए, मूंखे निंड नथी अचे। हुन हिकु कंबल मूं ॾांहुं वधाए ॿियो पाण खे वेढ़े छॾियो हो। असां इंटरनेशनल हॉस्टल जे सुनसान कॉरिडोर मां हलंदा ॿाहिरि निकिरी आया हुआसीं। वण ऐं रस्ता थधि में वेढ़िजी अकेला ई उदास नज़र अची रहिया हुआ। सोरहीं जे चंड जी मरणहींग रोशनीअ में बॉटनी डिपार्टमेंट वटां लंघंदे चयो हुयमि, मूंखे रोअण नथो अचे गौतम, मां रोअण थो चाहियां। गौतम उदास थी वियो हो। ख़ाली आवाज़ में चयो हुयईं, होरियां, मां तुंहिंजे दर्द खे महसूसु करियां पियो दोस्त, जंहिं मां तूं लंघी रहियो आहीं। मां लाइ जे केतिरियूं रातियूं जागी उदास रातियुनि में अकेलाइनि जो ज़हर पीतो आहे ऐं पी मन ई मन में सुॾकियो आहियां। भुणकियो हुयमि, अॻे ॻाल्हि ॻाल्हि ते रोई ॾींदो हुअसि, हाणे वॾनि वॾनि विछोड़नि ते बि छपर आलो नथो थिए। मुंहिंजो अंदरि भठी बणिजी पियो आहे। गौतम, मां रोअणु चाहियां थो। गौतम सिगरेट जलाए मूंखे ॾिनो हो। ॿियो पाण जलाए डिघो सूटो हणी समूरो दुंहों सीने में लाहे छॾियो हुयईं। खन रखी भुणकियो हो, रोअंदो अॻे मां बि ॾाढो हुअसि, पर हाणे महसूसु थींदो आहे मरी वियो आहियां। उन राति ॾाढो रोअणु चाहियो हुयमि। ॿारनि जियान रोड ते सुम्ही अखियुनि ते हथ रखी पाण खे रोआणण लाइ गुज़री वियल समूरनि दुखनि खे यादि करणु लॻो हुअसि ऐं यादि अची वई हुई पंहिंजी हिकु ॻाल्हि। चयो हुयमि, गौतम, अॻे, घणो अॻे, जॾहिं मुंहिंजो वॾो भाउ बेरोज़गारु हूंदो हो ऐं मां टेलीफोन अटेंडेंट, तंहिं ज़माने में पघारुनि मां कुझु पैसा बचाया हुयमि। पंहिंजे वॾे भाउ खे चयो हुयमि, मूं कुझु पैसा गॾु कया आहिनि, मूंखे हिकु कोट वठिणो आहे। मुंहिंजे वॾे भाउ चयो हो, हल, मां तोखे लुंडा मां ज़बरदस्त कोट वठी थो ॾियां। मुंहिंजो भाउ मूंखे शहर जे मशहूरु लुंडा जे दुकान ते वठी वियो हो। हुन मूंखे पंहिंजनि हथनि सां केतिरा ई कोट पाराया हुआ। पोइ हुनखे 2 कोट वणी विया हुआ। मुंहिंजे भाउ उन्हनि मां हिक जी क़ीमत पुछी हुई। दुकानदार कोट जी क़ीमत मुंहिंजे खीसे में पयल पैसनि खां कुझु घटि ॿुधाई हुई। तॾहिं मुंहिंजे भाउ मुंहिंजे खीसे में पयल पैसनि में 2 कोट घुरिया हुअसि। तॾहिं मूं रड़ करे चयो हो, 2 न, 1, मूंखे 1 कोट घुरिजे। उन घड़ीअ मुंहिंजे अंदर जो मुफ़ाद परस्त माण्हू जाॻी पियो हो। न चाहियो हुयमि त मुंहिंजो भाउ बि मुंहिंजनि पैसनि मां कोट वठे। मुंहिंजो वॾो भाउ मूंखे ॾाढो चाहींदो आहे, बिल्कुलु ॿारनि वांगुरु। अॼु जॾहिं मां बेरोज़गारु आहियां त हू मूं ॾांहुं पाबंदीअ सां पैसा मोकिलींदो आहे। पेंट पीस, शर्ट्स, परफ्यूम्स। यार, मां ॾाढो सेल्फिश आहियां, कमीणो। लुड़के रेड़ियूं पाए पिंबड़ियुनि वटि मिड़ी आया हुआ। चयो हुयमि, मुंहिंजा दोस्त मूंखे मस्करो सम्झंदा आहिनि। हू सम्झंदा आहिनि मूंखे को बि ग़म, को बि ॾुख कोन्हे। हुननि कॾहिं बि मुंहिंजे अंदर में जाती पाए नाहे ॾिठो, मां जेको एॾो ख़ुशि। मुंहिंजो गलो दुख सां भरिजी वियो हो। वधीक चई न सघियो हुअसि। गौतम मूंखे भाकुर पाए चयो हो, मूंखे ख़बर आहे तूं छा आहीं। मूंखे ख़बर आहे त तूं हमेशह एतिरा वॾा टेक ॾेई छो खिलंदो आहीं। मूं लुड़कनि खे ॿांह सां उघंदे, सुॾकनि खे घुटींदे चयो हो, गौतम, माण्हू मोहबतुनि जी मोट में वेसा घातियूं दोस्तुनि जे नाव ते धोखा छो ॾींदा आहिनि। सभई माण्हू फिरागर खे रस्तो पार कराए न सघंदा आहिनि दोस्त। हा, असां अॼु ताईं कंहिंखे बि शरबत में ज़हर मिलाए ॾेई न सघिया आहियूं। अॼु ताईं कंहिंजी पुठीअ में खंजर खुपाए न सघिया आहियूं। माण्हू इहो सभु कीअं कंदा आहिनि? जहिड़नि अहसासनि वारा माण्हू कंहिंजी बि पुठीअ में खंजर खुपाए न सघंदा आहिनि, गौतम चयो हो। मूंखे ॼण कुझु यादि अची वियो हो। चयो हुयमि, हा, जहिड़नि अहसासनि वारा माण्हू माण्हूअ खे माण्हू मथां मरंदे ॾिसी आत्महत्या करे छॾींदा आहिनि। असां ॻाल्हाईंदा, भुणकंदा आर्ट्स फैकल्टीअ जे पोयां
खुटी वियल पहाड़ीअ ते पेर लड़काए वेही रहिया हुआसीं। चंड जो लाश राति जो दरिया में होरियां होरियां ओलह दिशा ॾांहुं लड़ी रहियो हो। यूकलिप्टस जे झुगिटे में अलामा आया काज़ी जी मज़ार जो अछो कुबो सर्च लाइट्स जी रोशनियुनि में वणनि विचां उभरंदड़ चंड जियां अधु रोशन नज़र अची रहियो हो। तमामु परियां हैदराबाद जूं रोशनियूं हल्के कोहीड़े में टांडाणनि जियां टिमकी रहियूं हुयूं। गौतम हैदराबाद जी रोशनियुनि ॾांहुं तकणु लॻो हो। मूं वणनि मां अधु रोशन नज़र ईंदड़ काज़ीअ जी मज़ार ॾांहुं घूरींदे चयो हो, मां आत्महत्या करे छॾींदुसि। गौतम ॾकी वियो हो। कुल्हनि तां खिसकी वियल कंबल शरीर सां वेढ़े छॾियो हुयईं। ख़ुदकशी मसइलनि जो हल त कोन्हे दोस्त, मसइलनि जो त को बि हल कोन्हे। हर हल पुठियां उखट मसइला छप हयो वेठा आहिनि। गौतम उदास थी वियो हो। चयो हुयईं, असांखे पंहिंजी माइरुनि लाइ जीअणु घुरिजे, छो त काइनात जूं समूरियूं बेगर्ज़ मोहबतूं माउ खां शुरू थी माउ वटि ई अची ख़तमु थी वञनि थियूं। खन रखी घुटियल आवाज़ में चयो हुयईं, नंढे हूंदे मूं ज़हन में हिकु छोकिरीअ जो स्केच ठाहे छॾियो हो। जिते बि वेंदो हुअसि, जितां बि लहंगंदो हुअसि, हर चहिरे में पंहिंजो आइडियल ॻोल्हणु लॻंदो हुअसि। पोइ मुंहिंजे माइटनि मुंहिंजे न चाहण जे बावजूदि मुंहिंजी शादी कराए छॾी। जॾहिं मुंहिंजी शादी थी पई ऐं मुंहिंजे हथनि ते मेहंदी हयूं पे त मां गेच ॻाईंदड़ टोलीअ ॾांहुं ॾिठो हो। मां इहो ॾिसी हैरान थी वियो हुअसि त दुहिल वॼाईंदड़ छोकिरी बिल्कुलु मुंहिंजे तस्वुराती आदर्श जहिड़ी हुई। उन महिल मूंखे ईअं महसूसु थियो हो ॼण मुंहिंजो पेर ओचितो कंहिं बारूदी सुरंग ते अची पइजी वियो हो। मुंहिंजे जिस्म जा टुकर हवाउनि में विखरी विया हुजनि। वक़्तु हथनि मां छॾाइजी चुको हो। उहा सॼी राति मां पंहिंजे ज़ाल सां गॾु कंहिं लाश जियान पियो रहियो हुअसि। पोइ होरियां होरियां एडजस्ट करे छॾियो हुयुमि। पर मोट में छा मिलियो? उदास रातियुनि में अकेलाइनि जो ज़हर, भोगना, न खुटंदड़ पीड़ा, रुगो इन लाइ जो मुंहिंजी ज़ाल जा माइट मुंहिंजी भेण खे सुखी रखी न सघिया। मुंहिंजी भेण वापसि घर हली आई। मोट में मुंहिंजे घर वारनि मुंहिंजी ज़ाल खे घर में रहाइण खां नाबरी वारी छॾी ऐं मां 3 सालनि जी धीअ हूंदे, बेइंतिहा प्यार करण वारी ज़ाल हूंदे बि उदास रातियुनि में अकेलाइनि जो ज़हर पीअंदे बि जीअंदो रहियो आहियां। रुगो पंहिंजी माउ लाइ। पोइ छा मूंखे बि आत्महत्या करणु छॾणु घुरिजे? मरी वञणु घुरिजे सभई रिश्ता छॾे? छा ॾुखनि खां छुटकारे जो इहो ई हल वञी रहियो आहे? उन राति गौतम बिल्कुलु पाण जहिड़ो लॻो हुयुमि। चयो हुयुमि, असां सभु हिकु जहिड़ा आहियूं। असांजा दुख साॻिया आहिनि ऐं असां सभई फ्लैट्स जी दीवारुनि जियां हिक ॿिए जे आसरे बीठल आहियूं। उन राति गौतम मूंखे उहे ॻाल्हियूं सम्झाईंदो रहियो हो जेके हुन खां अॻु मां पंहिंजनि केतिरनि उदास दोस्तनि खे रातियूं जाॻी संदन मन में जीअण लाइ उत्साह जाॻाइण लाइ ॿुधाए चुको हुअसि। सभु पहाड़ियूं ऐं रस्ता रोशन थी विया हुआ। कुझु रोअण ऐं कुझु ॻाल्हाइण करे मां कंहिं हद ताईं रिलैक्स थी वियो हुयुमि। घर पहुची अंदरि ॿीहर रिझणु लॻो हो। कमरे जूं दीवारूं सोढ़ियूं बणिजी साह बुसाटण लॻियूं हुयूं। घर टार्चर कैंप लॻो हुयुमि। घर मां निकिरी बेमक़सद रुलणु लॻो हुअसि। हिकु गलीअ खां ॿी गलीअ ताईं, हिकु रोड खां ॿिए रोड ताईं। सोचणु लॻो हुअसि काल्हो के वाक़िए ते। उखट भेरा सोचण जे बावजूदि उहे गलियूं, उहे रस्ता जिन ते कॾहिं मूंसां हूंदी हुईं, तिन मथां काल्ह हुन सां ईअं पई टिली ॼण उहो को ॿियो न, मां हुअसि। ऐं मां धारियुनि वांगुरु आयुसि पिए तो पुठियां। मां जेको तो लाइ सूरज हूंदो हुअसि, जंहिंखे जॾहिं न पसंदी हुईं त तो लाइ ॾींहं बि राति बणिजी पवंदो हो। उहो मां जंहिंखे पाइण लाइ तूं फुटपाथनि मथां टेंट हणी वेहण लाइ बि तयारु हूंदी हुईं, जेको तुंहिंजे समूरनि माक भुनल ख्वाबनि जो महूर हूंदो हो। केॾे आराम सां तंहिंखे छॾे ॾिनो हुई। मूंखे सुध आहे जॾहिं कुर्बतुनि जी माखीअ में वेछनि जो लूणु पइजी वेंदो आहे, तॾहिं न मिली सघण जा सबब सवलाईअ सां मिली वेंदा आहिनि या पैदा थी पवंदा आहिनि। माउ जो उमालक हर वक़्तु बीमार थी पवणु, भाउ जे हर वक़्तु ईअं ओचिते आॾी पुछा केॾो सुहिणे नमूने तो मूंखे या मूंखां इनकार करे छॾियो हो। केॾी बेज़ार थी पवंदी हुई मूं वटि अची। पर हुन सां काल्ह केॾो ठहियल ठुकियल हुई, ॼण नौकरीअ तां न कंहिं फंक्शन तां वरी हुजी। केॾी रोशनी हुई त न नेणनि में, न माउ जी बीमारीअ जो दुख, न भाउ जे आॾी पुछा जो भउ।
टांडनि जो मींहुं वसंदो रहियो हो, हलंदो रहियो हुअसि, पिॼरंदो खामंदो रहियो हुअसि। शुहाब मिली वियो हो, उहो ई शुहाब संजा जंहिंजे ड्राइंग रूम में पिरह जे पहिरें पहर जहिड़ियूं शामूं गुज़ारियूं हुयूंसीं।